हां दी अवनीश भैया उनकर मुड़ी उनका मैं देह दली धरे ह उनकर मुड़ी मत छिए दादा हां उनकर रोग भी याद हमरे के काहे के देता चली बहुत बहुत रुपया के पुरस्कार देले बनी देखिनु हां ई काहे उठले हैं काहे एक हो कीरी होली सब आ जब क्रिया उहो लाइट ऐसा लगा दिले बनी अमित भैया ऐसा लाइट लगवा दिले बनी आ कि लाइटवा पर जब जोड़ पड़तन क्रिया लागत तरी सकाट अब ऐसा नहीं कि देखिनु ई सही कहल गइल बा ई कोनो गलत बात ना हो कब कब गाय गरम होली सन तो सड़े पर फाने लगे सही बात भाई उहे इनकर हाल ए मारे तहर उठल कौन जरूरी ल लेकिन यदि ओकर न चले पड़ त तनी ओकर हमहु ना हिलब तो लोग कहि कि आही दादा हलचल जीव जो लौंडा के पाठ उठुए नु अभिषेक बाबा से होत लेकिन रह जा माई के दरबार में मुड़की लागता तो कैसे लागता आओ देखियो मुड़की लागी तो कैसे लागी माई के दरबार में अमित भैया लड़का जाता रहे कैसे के जाता रहे कैसे कहते रहे बल बुद्धि ये तिवारी कौन हलचल जी हे पर ध्यान दी हे पर हां हे पर ध्यान दी काहे कैसे तनी हिलल जाला ही दादा जब मुड़ी पर गमछी धइले हमर बुझा गेल कि का जने कहां से बसवारी में से चुरैल ताकती आई हम महाराज साफ मुस्मात खनी लागत रहे बोलले बारे माई के दरबार में लड़का जाके कैसे कहत रहे वंदना में अब यदि तू ना बोल रहत तो हम ना करती है पर ध्यान दे बल बुद्धि के क्या माई लड़का पर छुटिया हो लड़का कहत रहे कि बोल बुद्धि विद्या माई नइखे कुछ ज्ञान हो अरे नाही हमारा पढ़े आवे अरे बेदमो पुराण हो नहीं हमरा पढ़े आवे बेदमो पुराण नहीं हमरा पढ़े आवे बेदमो काहे ए माई पीछा से ली पैसा फिर हमारे मामा जी हजार रुपया के पुरस्कार दिले बने अच्छा बेस देखी बेस अच्छा हमरा सुजीत चाचा जी के चौथा नंबर लड़का सुजीत भैया हमरा के हजार रुपया के पुरस्कार दिले बने प्रभु से गुजारिश करब कि पुरानी आत्मा जहां कहीं भी होखी वहां के आत्मा के शांति मिलत रहे ये कुली तरह कहे लूरना वेला आ खाली कहबो कि आ दादा जीव रे फुआ केने गई कहां गइले ए पर ध्यान दी ई फुआ आ चाची वाला व्यवस्था हटा दो द्वार पर के गौन है निमन गुदू हरिशंकर सिंह पिपरा के माध्यम से बहुत रुपया के पुरस्कार आइल माता रानी से गुजारिश है कि अरे लड़का के लाज के लड़का के लाज के बचावे के पड़ी के माई बोला तारा आवे के पड़ी बोलावे तारा आवे के पड़ी बोलावे तारा बोलावे तारा बोलावे तारा बोलावे तारा चलिए आई हमारा पुरस्कार के दौरान में मुखिया प्रत्याशी बानी भाई हमारा सत्येंद्र कुमार यादव जी जे हमारा चांदपाली पंचायत से बानी माता रानी से गुजारिश है दिन द्वारा चौगुना होके देवेंद्र भैया मुखिया जी से हम यह रिक्वेस्ट करब कि रवा तो वर्तमान मुखिया बानी एगो हमार रिक्वेस्ट जरूर मानो ऐसे बड़ी रवा देखत कि फंड आते रहता हमनियो के
जन रुपया पैसा देता नहीं ठीक है देता नहीं सब है अच्छा लागत रात भर दे हम सब है लेकिन हमनियों के तने दूगो कलाकार लेल बन जो नचनिया है सब वो कनियो खाती तनी एक आध को फंड दे दी त बढ़िया रही हम चाहब कि हमरा नचनिया खाती एगो बुढ़िया पेंशन लागू करा दी आ इनका नचनिया खाती एगो विधवा पेंशन करा अरे नुनुबा ठीक कहता रे अब हमनी के तनी चलब जा सुमरन वंदना अमित भैया कमे में रही इनका खाली 1.5 घंटा ना खिंचब जा ना गणेश जी के बारे में ना बबुआ तो तनी कुछ हो जा धक से नया में अभिषेक तिवारी जहाँ जाले तहाँ नया बाज बाजेला नया गीत गौ नहीं होला देखो तनी कि बाप रे बाप 5 साल पुराना उहे गीत के होता आ कि चमकता अरे नूर का रह जा माने तो हम लोग के लाजो नहीं खेला करते देखो बाज बाजेला तो कैसे बाजेला दीपक भैया नया बाज बाजी पहला जाओ